अरे भूल गइलो इतना जल्दी जे दिन तोरा गाँव में गइल रहनी देना छुई तू हमारे रहबू इहो हमारे रही बोली हमर सुनील भाई बीच में ऊपर पड़ गई ठीक बा लेकिन तू लोग हमारे रहबू देखो तो जोड़ी रानी मुखर्जी जैसा जोड़ी लागल ए महाराज पूरा रानी पोखरा बिल्कुल कच्चा मार देखी तो महाराज तनी जोड़ी अब जोड़ी तो बिजोर है जोड़ी तो पूरा एकदम घुमरी लेकिन लगे छे। अरे जिंदगी में हर किसी को दोनों का साया है जिसने अपना समझो वही पराया है गिर गए हैं मोहब्बत के चोट खा करके तो सुनील भाई कहते हैं राकेश रंगीला पी करके आया है। याद बा जब तोरा गाँव में हम बोल रहनी तो तू हमारे से प्यार कैले रहलू आज हमारे भाई के मेहरारू बन के भौजाई बन के आयल बारू कैसे तोरा से आपत्ति आई कैसे कैसे बोल जे रहलू कुमारे जब गइल रही तोरा गाँव ए भैया देखी नहीं बक्सा ना बज रहल बा तनी ध्यान दी हमारा माई की आवाज तनी उठा दी हेलो हेलो तनी कौन बोल रहा है तनी इसको आवाज खुलवाइए अरे भाई अरे ना भूल यार तोहरे से हमार जिंदगी बा और तोहरे से हमरा मरण बा अगर तू कह देबू कि हम तोरे खातिर कुछ कर ना सकेले ताजे हम भाई के सामने जोहर खा के मर जाए जे रहलू कुमारे जब आइल रही तोर गाँव अरे ना हो पहले जवानी रहलू अरे हमारा तू नावे जे हमारा घर में होकर हक अरे मार तो बड़ी भौ जाई हमारे अइलू प्यार में गदारी बड़ी यार कोई ठेका से उठल हो हाँ भाई हमारा उधर माफिया बैल के इहो कलाकार के दी सब लोग खातिर बरोबर बात बैल के हमरा सिटी के हमरो 1000 रुपया के पुरस्कार मिलल और वो बनल नहीं गांव बना बनल हो के रसिया दी और धन धन रहो उनका सके देथिन हमरा बंद कर दी ना ना कोनो बात नहीं जे रहलो कुमारे जब आई तोहरा गाँव रहलो कुमारे जब आई तोहरा गाँव ये जवानी रहलो हमारा तू नावे ये जवानी रहलो हमारा तू नावे देश में हमरे घर में हमर हो कमार येलो भैया बेस की आवाज और साउंड इतना सुंदर बा बेस की आवाज बेस्ट ऑफ द प्यार में बतानी पड़ी आर कोई लोग हो जाए हमारे
बात रहो दुबई चल जाई नौकरी करे खातिर जे तोहरा से शादी करे खातिर रे गोरिया चल गई दुबई में करला नौकरिया तोरा से शादी अब करला ये गोरिया चल गई दुबई में करला नौकरिया 3 साल न हमारी इंतजार कइलो 3 साल के हमार वीजा बनल है सुनील भैया लेकिन इंतजार ना कइले तोरा से शादी करेली 3 साल हमारी इंतजार कइलो जे हमारा सोचा सुतब कैसे भैया कैसे जरिया पायल हमारा सोचा तू कैसे हमरा बोर भाई के संग सुतब जब तू भाई के संग सुतब तो हमरा दिल को पत्थर गिरे जे हमारा खातिर सुतब कैसे भैया कैसे जरिया से हमसे मिलना ये शादी करे से न पहिले अरे विचार कइलू शादी करे से पहिले न विचार कइलू हो जाई हमारी अरे राजा हो जा मुझे हमारा समय ना हो ये पूरा लेके हो पायल थोड़ा 10 कलाकार पहले के चाहिए जो पायल कर दो दिन गायब कर। हाँ